करन तोन हाक मारू सेवारी अन तोन हाक मारू भायारी। तारे नामे मा वाजा बजाऊं हो रे। हे, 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 हो रे मारी। अन तोन हाक मारू झंडावाळी अन पगु पडू छु ध्यान देजो। हे, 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 बाजारी मारी। हे, मन पैदा करताणी दुनिया बताई हो रे। जगेरी जननी जगदंबा माता सेवालाल भाया, ई हमेन तारे लालो मीठो बोल राम नाम भजे सारू हमेन तू देगो, करन तार नामेती हम तार वाजा वजारे छा, वाजा। गणपति रा मारो गजानन हो, ए आधार छेनी रा तारे बिना। वाह भाई, वाह भाई, वाह। गणपति रा मारो गजानन हो। ए गणपति रा मारो गजानन हो। पेलो नाम पाने माने मा तारो नाम छे, करन तोन शेर नांग, तारो पूजन वच करन तोन हाक महाराजा, हाक। अरे। तुझे वाळेरी माया अलग, अलग मारो राम। तुझे वाळेरी माया अलग। तुझे वाळेरी माया अलग। तुझे वाळेरी माया अलग। तुझे वाळेरी माया अलग, अलग मारो राम। हा, ये भजने का करता हमार बेटा सखाराम ये मातार का लिए दुखेर माई 101 रुपया देन आज भजन मंडळीन, भगवान ओर कामे मा हजारो दे दिया करतो। चालू भजन सुरुवात। हा, हमारो पोता जमाई, हमारो अतिथि नातेरो, हमारो एक मोतीलाल सार, ओर कनाई हमेन ऊपर घणो अभिमान छे हमारो। समधी छ, समधी। हा, समधी। गुरु। पण दिती नातो छ कोनी। कारण वो हमार सारू भजन मंडळी सारू 200-400 रुपया किसे प्रकार। कनाई बी। हा। उसो दिनो। हा, बाबा नामदेव गुजरगो तो पछे वरो जाओ सुरू। वाह। पण आबेर बड़ा लेट वेगो। उठो कोणती काई? उठो कोणती? अरे। जरा झाडे मारे। कारण भगवान, हमार मोतीलाल सारेन आबेर काउंसलिंग मा आची जागा मळणो केताणी, हमारा आशीर्वाद लेदो केताणी, 100 रुपया दे मा आज उची देवाळो छे। वाह, वाह। छोरा पांडी छिलर मंगाल मिळरो। वाह। कारण, हा। पोसे वाळेरी माया अलग रे, अलग मारो राम। वाह, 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 वाह। हमार भोजाई, वाह। हमार माता, वाह। अतरा दन पोसे वाळो ओर रखवाली कीदो रे। कीदो, कीदो। आवगी वो टेम झेलेन चलो गो वरू। चलो, चलो गो बाबा। कोनी काई? चलो गो। ये पोसे वाळेरी माया अलग छे। अलग छे महाराज। हा। कोनी काई? हा, हा। कारण पोसे वाळेरी माया अलग। पोसे वाळेरी माया अलग। ए, साक्षी ज्ञानी प्रभु करता छे। वाह। खंड धरती तापो छे। भाई वाह। ओरे गळे माई नागा झुला गया। गळे माई नागा झुला गया। साक्षी ज्ञानी प्रभु करता छे, नवखंड धरती तापो छे। वाह भाई वाह। ओरे जडे माई चंद्र कला जय। ओ जडे माई गंगा वेला जय। हमारो भिक्खू बेटा। हा। ओर वडीती ये भजने करता, ये जिलकरी करता। कोनी, कोनी, कोनी। मार काका रातेर बोलो कोनी केताणी कालेन नुज लेलेन चलो गो। कालेर सो ना आबेर सो। कली, कली। तुझी छवर कल किसे। आहा। मन हवाल कुले भळगो, झाडे जाणार हो। वाह, वाह। काका करा लागून। मको बात दिसे दिसे रियल बात झाला। हा। बरोबर दिनोज बाबा। लबाड बोलावं छेनी म्हणजे। छेनी, छेनी। त्याच्यानंतर देते ती कुंडा लागू धासन जावं छू। हाव नी, वॉकिंग चालना आवं। वॉकिंग येन जाणं आवं। बनी काय? हा, हा। कारण हा, हा। ये भजने करता वाह। 201 रुपया देन आवच। वाह, वाह। भगवान हानु तेरो कतानी कुंडाला मोन पोस्टिंग मिळी जा। वाह, वाह। निंगानो पारवडी रोडी सुनाळा से। वाह। हानु सेवा करतो जो बेटा। हानु हानु करता रिटायरमेंट बी आव जायची। वाह। रिटायरमेंट, रिटायरमेंट। हा, हा। साक्षात ज्ञानी प्रभु करता छे, नवखंड धरती तापो छे। वाह। ओर गळेर माई नाग डुले छे। वाह, वाह। काई अवतार छे रे भगवान तारो। वाह। काई रूप छे रे तारो। हाव नी। कोनी काई? हा, हा। जग तारो जगेरो मालक छे। वाह, वाह। तालेरी दोरी ओरे हातेम छे। वाह भाई वाह। ओरे सारू मारी लेणा झुला जाए। ओरे सारू मारी लेणा झुला जाए। जगतारो जगेरो मालक छ, तिनी ताली दोरी ओरे हातेम छ। वा भाई वा। ओरे सारू मारी लेणा। ओरे सारू मारी लेणा। हा, हमारो पोता जमाई। हा, हा। सुकळीकर नाम? गोविंद, कोरवडेती 101 रुपया दे मावाचा भगवान ओर कमाईमा हजारो दिया करतो चालू भजन सुरुवात करू छु। हा, हा। जगतारो जगेरो मालक छ, तिनी तालेली दोरी तारे हातेम छ। ओरे हातेम छ बा। करन कोनी काई उन्हाळे आस्ते माई। हा, हा। मार भोजाईर दोरी खिचलेन चलो गो रे। चलो गो रे। कोनी काई? हाव नी। ओंकार छ रे प्रभु निरंकार तार गादी। वा, वा। फाटी टूटी नया तू मार चला दे सुदी। वा भाई वा। अरे या पार काई गुनो दे। अरे या पार काई गुनो दे। ओंकार छ रे प्रभु निरंकार गादी। हा। फाटी टूटी नया मार तू चला दे सुदी। अरे या पार काई गुनो दे। अरे या पार काई गुनो दे। ओंकार छ रे प्रभु निरंकार तार गादी। वा, वा। ये मानवार फाटी टूटी नया, हमार चला दे तू सुदी। वाह। तारा या पार काई गुनो दे भगवान, तू हमें बता दे। आहा। तार चरणेम हम हमारो सिर मेलदा छा। वा, वा। कोनी काई? हाव नी। आओ। दादा रे दादा विचारी दादा। हा, हा। पुण्य कमी वेगो पाप वेगो रे दादा। ए वा भाई वा, भाई वा। ओ विठालेरी भगती छेनी रे दादा। ए दादा रे दादा विचारी, ओ विठालेरी भगती छेनी रे दादा। कधी कधी लोक काई बोलू करच, हा, हा। काई काई केवू करच। आज बापेर वात बेटा कोनी मानरो रे। कोनी बा। तो पोतो काई माने जावो छ? हाव नी। कोनी काई महाराज? हा, हा। दादा रे दादा, विचारी दादा, पुण्य कमी वेगो पाप वेगो रे दादा। हा। ये विठलेरी भक्ती छेनी रे साधा। छेनी रे साधा। हा। हात जोडदान विठलेन बलाव तो आयनी। आयनी बा। आता काई सस्तो छेनी ऊ। छेनी, छेनी। घणो कठिन मार्ग छ। हाव नी। हा, नाम लिदो रा विठालेरो तुकाराम। हमार भोजाईरो नानका बेटा कैलास 100 रुपया देना है जी, पेलोणा वेगरो जी बा, वी वो रातेरो 100 रुपया। काका पासेती दुचु के कच, आणि निन्याती उठो छे, उठो कोनी दिवो। ठीक छे? चाबी माबी लावणी कोनी, ये छोरी करी मेल मेली। करन 101 रुपया दे मावचे। हा, हनुज हमारो तुकाराम भिया, ये भजने करता 101 रुपया देन आवचे। भगवान ओर कमाईमा हजारो दिया करतो चालू भजने सुरुवात करू छु। नाम लिदो रा विठालेरो तुकाराम। मीरा घुगरा बांधना जी छना छना। भाई वा, भाई वा। कोनी भुलू रे नाम गोविंद राधा, ए दादा रे बाबा, विचारी बाबा। पुण्य कमी वेगो पाप वेगो रे दादा। ओ विठालेरी भगती छेनी रे दादा। नाम लिदो रे विठ्ठल तुकाराम असो भक्त रे महाराज। वाह। मीरा घुगरा भांगर नाची छन छन। वाह, वाह, वाह। कोनी भुलू रे नाम गोविंद राजा। वाह, वाह। तारे नामेन कोनी भुलू रे। मारी अशी वेळ ताजो। वाह। नाम लिदो रे रामेरो प्रहलाद। एकनाथेर एक नाते करे पांडुरंग पाणी लावे। वाह। असे भगवान, असे देवलोक, असे आवड कर गेले रावण भिया। चले गे भी। चले गे रे। पण महाराज उठ जाणी तारो काढे नी। काढे तो काढे लिया, काई करायचा। राते रोज। हा। नाम लिदी रा एक द्रौपदी बाई। अगा सपना पुरायो सबरे माई। कटी आगाडी जना दिनो रे वादा, ए दादा रे। दादा, विचारी दादा। बाबा रे, बोले दादा। ओ विठालेरी भगती तेरी रे दादा। हमार नायक, हमार नायक भीमराव नायक, ये भजने करता 101 रुपया देन आवच। भगवान ओर कमाई मा हजारों दे करतो चालू भजने सुरुवात करू छु। नाम लिदी रे एक द्रौपदी बाई। वाह। काना कपडा पुरायो सभारे माई। वाह, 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 वाह। द्रौपदीर कपडा से खिचरे ते। हा, हा। हाक मारी। ये तो वातेन को रातेन। कोनी काई? को, को महाराज केदेन बेसगो। बेसगो तो बेसगो, आपण भी आपण तारो काढाच, तारो काढाच। कोनी काई? अब आवच। काना कपडा पुरायो सभारे माई। हा, हा। ओ कतराई खिचखिचन काई हारन पड गे। पण पुरो कोनी रे। कपडा काई कोनी ढिले पडती, खुटे कोनी रे, खुटे। ओ रे। आहो। कठीन राम रस पियो रा, रस पियेन आओ कोयरा। वा, वा, वा। कठीन राम रस पियो रे, रस पियेन आओ कोयरा। कठीन राम रस पियो रा, रस पियेन आओ कोयरा। कठीन राम रस पियो रा, रस पियेन आओ कोयरा। आहा, कठीन राम रस पियो रे, रस पियेन आओ कोई। वा, वा, वा। कसो रस ये महाराज मोहन दास? असो कठीण रस पीगे रे। पीदे, पीदे। संत हाकारे। हा, हा। संत हाकारे। वा। कठीण राम रस पियो रे, रस पियेन आओ कोई रे। वा, वा। ई रस घणो मीठो छ महाराज। मीठो दाग छ। आणि याला कडी काय सांगते तो याची कडी बी कोई छे। छे, छे। कोनी काय? जनाल नींद आवच। नींद आवच। हा। दुर्वा पीगो, प्रल्हाद पीगो। वा, वा, वा। अन पीगी मीरा बाई रे, रस पियेन आओ कोई रे। रस पियो रे, रस पियेन आओ कोई रे। दुर्वा पीगो, प्रल्हाद पीगो। वा भाई वा रे। पीगी मीरा बाई रे, रस पियेन आओ कोई रे। राम रस पियो रे, रस पियेन आओ कोई रे। ई जेर कुण कुण पीगे महाराज? मोहन जी। हा, हा। दुर्वा पीगो, प्रल्हाद पीगो। ओ बा। तुझी कुण पीगी? कुण पीगी? मीराबाई पीगी रे। वा, वा। मीराबाई सदा जेर दिराले चलीगी। चलीगी, चलीगी। असो जेर आपणे दिवस काय? वेनी, वेनी, येच नामेर माई। कोनी काय? हा, हा। नामा पीगो, सुदामा पीगो। अजी पीगी जनाबाई रे, रस पियेन आओ कोई रे। कठीण राम रस पियो रे, रस पियेन आओ कोई रे। नामा पीगो, सुदामा पीगो। वा, वा, वा। अजी पीगी जनाबाई रे, रस पियेन आओ कोई रे। कठीण राम रस पियो रे, रस पियेन आओ कोई रे। आहा। नामा पीगो, सुदामा पीगो, वजी पीगी जनाबाई मोहन। वा, वा। असे देव, असे संत कोनी काय? हा, हा। नाम ददे चले गेले आपणे गाव कदानी। हा, हा। कोनी काय? गाव करो लागो। आपणे कोनी काय कटाळो आवच। कटाळो आवच। बोलेर तो चलो गो, सांभळेर कटाळो आवच। सांभळेर कटाळो आवच। केवं कहते? हा। सेवा पीगो, जेता पीगो। अरे वा, वा। वजी पीगी समदा माता रे, रस पियेन आओ कोई रे। कठीण राम रस पियो रे, रस पियेन आओ कोई रे। केरोच रावळ भिया। संत काई काई पिकेच, कुण कुण पिकेच? वा। ये जेरेन कुण कुण पीदे? आपण किती कोनी पीदे रे। कोनी पीदे। ये संत पिके जेर नाम बतारो छु। वा, वा, वा। आपणेन तो ज्यादा काई कोनी, महाभारत, पुराण, रामायण काई कोनी। असो वाचाच नी। असो वाचाच नी। हा, हा। आपण एकच वाचाछा, सांज वेळा आचो चाबाछा। चाबाछा। कोनी काई? एकच काम छ। आपणो एकच काम छ। हाव नी। अब लोक पोथी पुराण काई केते, पण मार बात तो आपणेन सांभळेरोच। सांभळेरोच। कशेन कदा आपण गरीब छा ओमा। गरीब जान तांडेर काम छ। तांडेरो काम छ, सांभळो लागे। सांभळो लागे। ओ बापड़ा कोनी काई एक 10 घंटा सारू पामण आये छ। पामण छ। कोनी काई? पामण छ। सेवा पीगो, जेठा पीगो। वा, वा। પછી पीगी समका माता रे। वा भाई वा। रस पियेन आवो कोई रे। कोनी काई? हा, हा। अब असे बेसेन आवगे, आपण बंधू। हाव नी। ये रस पियेन आयेच रे। रस पियेन आये। ये तो मिठो छ केतानी वो आयेच रे। हाव नी, नगर कसेन आये वा? ये तो कडी रेतो कसेन आवच? आई नी बा। ये तो? कडी रेतो आई नी। आई नी। आई नी, आई नी। हा, हमारा रुपला कारभारी ओरवडीती ये भजने सारू 51 रुपया देन आयो, भगवान ओर कमाईमा हजारो दिये करतो। घुसगो। घुसगो। हा, हाव नी। कामेर बी छेनी काम। जप्पी जप्पी हिंडरो छ, कत घुसू, कत घुसू। वा। सत धर्मेर कडी घुसी घुसी हिंडरी छ। हिंडरी छ बा। ओन काई जागा मळन छेनी, जागा मळन? साधु संतेरी, साधु संतेरी मानेनी वात। हा, हा, हा। ए नगारा। अरे काल कत धन रात। भाई वा। आप हेत फेरेची गाओ रे। मानेनी वात। साधु संतेरी मानेरी वात। अरे भाई वा। बरं काले कत धन रात। वा, वा। आप हेत फेरेची गाओ रे। गुरज मानेरी वात। सारी राते तीन महाराज वावडा हमार रावण भियान घालन चार। चार, चार, दोन घालन पाच। पाच। हा। हानू उजी उजी होटो आजा 7-8 बजे। हाव नी। कोनी काई, हानू गार्या पर। हाव नी, याडीरो उपकारच वसो रे। कोनी काई? पाणी पडन ठंडो गार कर देन तमने मोकळो चोकळो सारो दन बोलू करो कलागो। खिचडी मारो मुकरो। मारो मुकरो। कोनी काई? हाव नी। खूप मोठा आशीर्वाद छ। खूप। साधु संतेरी मानेनी वात। हा, हा। बरं काल कच दन रात। कच, कच बा। काल रात्री बडा रे बिचारे। बडा रे, बडा रे। 3 वाजता लागू। सांभळे कोई तयार छेनी। काई करिये? सटक, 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 से चले गए। मारा तारा थोडा ड्यूटी वाळो छ वो। कोनी काई? हा। वो काई काम करे? अरे खत घाल रे छ। गीता केरी रे पोथी घरात। वा, वा, वा। ई छेनी मार मानेरी वात। भाई वा। पांडुरंग जोडू दोई हात। सेन जायेर मालक घणो दूर छ। तर जाई नाम लेर सारा। सेन जायेर मालक घणो दूर छ। तर जाई नाम लेर सारा। सेन जायेर मालक घणो दूर छ। तर जाई नाम लेर सारा। सेन जायेर मालक घणो दूर छ। तर जाई नाम लेर सारा। सेन जायेर छ महाराज। हाव नी। मोहन महाराज। हा, सेन जायेर छ। सेन जायेर छ। हा। मलक घणो दूर छ। हा, करताणी नाम लेर छ रे। करताणी राम नाम भजे छ रे, राम नाम भजे। सेन जायेर छ मलक घणो दूर छ। करताणी नाम लेर छ। सेन जायेर छ मलक घणो दूर छ। करताणी नाम लेर छ। कीर्ती करेर नामेर जाणा। अरे भाई वाह। चार दनेरो जीवन मळा। करताणी मारा मीठो बोले। करताणी मारा। भक्ती करले। नाम रे जाणो। नाम रे जाणो, चार दनेरो ई जीवन मळो छ आपणेन। हावनी। ये चार दनेर माई, ये जीवनेर माई। हा, हा। नाम आचो कमालेन जो रे बाबा, तार पिछा तार लार छ। आय नी बा। कोनी काई? हा। करतानी मन सेती मिठो बोले छ, मिठो। बोले। एक दन भिया तर जाय वाटा। वा, वा, वा। ओ दन हवेवाळी भेटा। वा भाई वा। करतानी मन आचो रे सा। हमार साळे नाम देन। 20 रुपया तो रचज मको कोई न कोई, लारे कोई न जी तो। राते सोगो। रात सोगो। ज्यादा वेगो। कोनी, कोनी, पाणी। पाणी आवो। गोडे गोडे आता खिचडी कचन आवो कदानी। करन वो हमारा कसेनती पिला लायक तो इंदर कर सणलो कोनी, भिजाव तो इकळ नको। कसे लायो? सेरे जायेर छे, मलक घणो दूर छे। करतानी मीठो बोलेर छे। बापड़ा, कतरा वेळा किदे वे कतरा आपण सारू, एक 10 भेळो तो तीन तो 10 आवा। भेळ, भेळ। कोनी तम दी लेलो। मग पछे तो दिख लो। कीर्ति करेला नाम रे जाणो, चार दनेरो जीवन मळो, करतानी मने मीठो बोलेर छे। एक दन भिया सरजा वाटे, वो जन्मे मा वेवाळी भेटे। वाह। करतानी मने आचो रे छे, जगे मा आचो। रे। एक नामे मा। या। एक नामे मा नाम तू मेरा। वाह, वाह, वाह। दूसरी योनी मा। सेवालाल महाराज। गुरु महाराज।